तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। भैया आज उपस्थित बानी रुआ सबके बीच में लेके छठ पूजा स्पेशल अर्घा गीत। बहुत बढ़िया गीत के लेखनी के लिए बानी भैया रुआ सबन खतरा। और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के आप बढ़िया ढंग से गायकी कर देता नहीं तो गाना 100% बच जाई भैया। बहुत बढ़िया मैटर रचना के लिए बानी, एकदम सैड मैटर बा, बस गावे के बढ़िया से पड़ी, म्यूजिक बढ़िया मिले के चाही। तो चलिए देर ना करते हुए मैटर के स्टार्ट कर लिया कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, अच्छा गीत नहीं खे मिलत, अच्छा मैटर नहीं खे मिलत, आ मिलता तो सही तुकबंदी नहीं खे मिलत, तो अगर हमारा चैनल पर आ गए बानी भैया तो निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के, चाहे लोकगीत, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, देवी गीत, छठ गीत, चाहे पूर्वी, निर्गुण, खेमटा, डफरा, धोबी गीत, कोनो तरह के गाना रुआ लिखवावे के बा, आ चाहे नया म्यूजिक बनवावे के बा, बेहिचक रुआ संपर्क कर सकिले भैया। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा, बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना मिली या बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के म्यूजिक मिली। ठीक बाटे भैया। तो एक खतरा कहल साहब कि चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया कुछ सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मीटर बहुत बढ़िया पारंपरिक लय पर बाटे, देखी कैसे गावे के बा। अरे रहिया जोहत मनवा थाकी गईले हे, आदित होखिना सहैया। अरे रहिया जोहत मनवा थाकी गईले हे, आदित होखिना सहैया। होखिना सहैया आदित्य होखिना सहैया, होखिना सहैया आदित्य होखिना सहैया। आउगी नया घा के बेर भैले हे, बाटे जो हेले तिवहिया। उगी नया घा के बेर भैले हे, बाट जो हेले तिवहिया। रहिया जोहत मनवा थाकी गईले हे, आदित होखिना सहैया। होखिना सहैया आदित्य होखिना सहैया। अरे होखिना सहैया आदित्य होखिना सहैया। आउगी नया घा के बेर भैले हे, बाट जो हेले तिवहिया। तो उम्मीद करता नहीं भैया ये मुखड़ा रुआ सबन के पसंद आयल होई। अगर ये गीत पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना व्हाट्सअप के जरिए मिल जाए। हमार व्हाट्सअप नंबर बाटे भैया 8874473128। तो रुआ निश्चिंत होकर कोनो भी प्रकार के मीटर लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा, बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। मिला तानी फिर से हम अगला वीडियो में। अगर वीडियो पसंद आई हो तो एगो लाइक, एगो कमेंट करब, और चैनल पर नया होखेम तो चैनल के सब्सक्राइब कर ना भूलब भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।